सारी माता बहना ने मेरी हाथ जोड़ के राम राम। तो आज माघी मोटी चौथ है, तो मैं थाने आज कहानी सुनाऊं। जे मेरी कहानी पसंद आवे तो वीडियो ने लाइक करियो और आगू आगे शेयर करियो। और जका भी मेरे चैनल पर नया है, अभी तक मेरे चैनल ने सब्सक्राइब ना करियो तो कर लियो। जका भी नए नए भजनां का वीडियो ले गया वहां तो बे सब हूं पहला थारे कने पहुंच जाए। तो सेठ सेठानी हा, तो निपुत्रा, बांगा पुत्र कोनी हो, पुत्र कोनी हो तो भाई वो सेठ तो विदेशां मुड़ गयो कमाई करने। अर सेठानी घरे घरे तो भाई पहला वाली लुगायां पलिंडा को पानी अर चूल्हे की बास्ते कोनी बुझण देती, कोनी बुझण देती। तो भाई एक दिन तो बास्ते बुझगी, बुझगी तो भाई बा तो पड़ोसियां घरे ढकनी लेके गई, बास्ते ल्याण ने गई तो भाई आगे गई जब कहानी सुने, कहानी सुने तो बा कहे भाई थे के करो? के भाई म्हारे तो चौथ माता को बरत है, बरत है, कहानी सुना, कहानी सुना। तो कहे भाई ई कहानी को के फल है? के भाई बिछड़ेड़ा को मेल करावे, अर निपुत्रा ने पुत्र देवे, पुत्र देवे। तो कहे भाई मैं ही कर ल्यूं के? के भाई कर ले, कर ले। तो भाई वो सेठ तो घरे आ गयो, घरे आ गयो, चौथ को बरत आयो, बरत आयो तो कहे भाई मैं तो चौथ को बरत करस्यूं के आपणे ही बेटो होसी के, बेटो होसी। तो भाई बा तो चौथ को बरत राख्यो, बरत राख्यो तो भाई बा तो नौवें महीने ही कहे भाई ये चौथ माता के मेरो बेटो जे नी तो मैं कहे 1.25 मण को तिलकुटो कर देस्यूं के, कर देस्यूं। तो भाई नौवें महीने बींगो तो बेटो हो गयो, बेटो हो गयो तो कहे भाई नाम पर कर देस्यूं, नाम पर कर देस्यूं। तो भाई बा तो भूल गई, नाम पर कोनी करियो। फिर भाई निपुत्रो सेठ हो, आगो दियो पाछो आवे, पाछो आवे तो घणो ही धन हो, घणो ही धन हो। तो भाई बा कहे आपां छोटा ने परणावां, कहे बहू लियावां बेटा ने। तो भाई बेटा को ब्याह मांड दियो, आछी मोटी बरात ले गया, तो बेटा ने परणान उड़ गया, उड़ गया। तो भाई वो तो बेटा ने ब्याह के लियाया, ब्याह के लियाया तो भाई बीनणी को रथ तो आगा हो, अर बेटा को रथ लारा हो, लारा हो। तो भाई बीनणी को रथ तो टप गयो, अर बेटा आलो रथ है नदी में डूब गयो, डूब गयो। तो भाई बठे तो हाहाकार मच गई, हाहाकार मच गई के भाई सेठ को बेटो डूब गयो, बेटो डूब गयो। तो भाई वो तो चौथ माता की झोलियां में बैठ गयो, झोलियां में बैठ गयो। तो भाई सारा घरे आ गया। तो बीनणी भाई घरे लिया, बधार लींदी, मोड़ बंदी ने भाई घाले कोनी, ना बीने बारे काढे, बारे काढे। तो भाई सारी अड़ोसणा पड़ोसणा कहे भाई बीने बारे काढे कर के, बीनणी ने माड़ी मोटी कहे बेचारी को जी लागे, माड़ी मोटी इने बीने बोले तो कहे बारे जावे तो, तो भाई बीने बारे काढण लाग गया, बारे काढण लाग गया। तो भाई बा तो पानी लेण जावे सातण सोयलियां के सागे, पानी लेण जावे सातण सोयलियां के सागे। तो भाई सारी घड़ियो भर लिए, सारी घड़ो डबोए भर लिए, अर बा घड़ो डबोए जद बीने आवाज आवे के भाई फेरां गी उठेड़ी अर तलेवे गी छुटेड़ी, अर आज आपां टूक मिंगणो खेलां। तो भाई करता करता कई दिन बीत गया, कई दिन बीत गया तो भाई बा तो सुकण लाग गई, सुकण लाग गई। तो भाई सासू इयां कहे बेटा एक ही है म्हारे तू कहे, अर अब तो तने बारे ही भेजण लाग गई कहे, सातण सोयलियां में जावे तू हंसे बोले, पर कहे तू तो दिनों दिन सुकण लाग गई। के भाई सुकण के लाग गई माँ जी? के सारी जणी घड़ो भरे अर मैं घड़ो भरूं नी, तो मन्ने आवाज आवे के तलेवे गी छुटेड़ी, फेरां परूं उठेड़ी, आज आपां टूक मिंगणो खेलां। खेलां। तो कहे बेटा आज जावे नी जद पूछ के आई के भी तू कुण है, कुण है? तो भाई बा तो गई, गई जद बा घड़ो डबोयो, घड़ो डबोयो तो बीने आवाज आवे के भाई फेरां गी उठेड़ी र तलेवे गी छुटेड़ी र आज आपां टूक मिंगणो खेलां। खेलां। तो भाई बा कहे भी तू कुण है, भूत है के पलीत है के कुण है के? के भाई ना तो मैं भूत ना पलीत के, अर माँ को बेटो अर लुगाई को मर्द है। अर भाई मेरी माँ 1.25 मण को तिलकुटो बोलियो के, अर बो भाई करियो कोनी के, अर मैं तो कहे भाई चौथ माता की झोलियां में बैठी हूँ के, जको तू मेरी माँ ने जाके के भाई मेरो 1.25 मण को तिलकुटो करे, अर बिसी बरात ल्यावे मण आगे, अर मन्ने भाई बधार के लेजे, लेजे। तो बा तो भाई घरे गई, के बेटा पूछ के आई के, के बेटा पूछ के आई के? जद कहे कद की पूछ के आई हूँ के माँ जी के थारो बेटो है भी तो कहे, अर भाई थे 1.25 मण को तिलकुटो बोलियो के, तिलकुटो बोलियो और बो भाई थे करियो कोनी के, करियो कोनी भाई बे तो चौथ माता की झोलियां में बैठे है के। बे कहे भाई मेरे माँ ने जाके के भी भाई तिलकुटो करे, अर बिसी बिसी बरात ल्यावे, ढोल नगाड़ा हूँ मने बधार के लेजे, लेजे। तो भाई बिसी बरात बनाई, अर भाई 1.25 मण को तिलकुटो करियो, अर बठे गया, अर बेटा ने भाई, बेटा बहू ने बधार के घरे ल्याया, अर सारा ने बो तिलकुटो बांट्यो, बांट्यो। तो भाई माँ कहे भी लोग केसी 12 महीना हो गया, अर इंगो बेटो थोड़ी है, तो भाई मेरी 32वीं धार छूटे, छूटे तो भाई मेरे बेटा के मुंछा पर पड़े, बहू के घूंघटे पर पड़े, तो भाई लोग जद मानेगा भी इंगो बेटो है। तो भाई माघी तो 32वीं, माँ तो निरकछला अंगी पेरी, अर भाई माघी 32वीं धार छूटी। धार छूटी तो भाई बेटा के मुंछां पर पड़ी, बहू के घूंघटे पर पड़ी। तो भाई कह भाई बहू बेटा तो आंगा ही है, तो बधार्या अर आच्छी तरह बे रस्या अर बस्या। तो भाई आ है चौथ माता की कहानी अर सुन लियो।